एक बात कहूँ, छोरी की बेली थमने मंगवाई सै, ना तो आजकल तो छोरियां की भी मंगवाते आनी रोवैं जणै खर्चा होगा। किसी बात करो हो चौधरण, जमाना घणा ए आगे जा लिया। अरे एक बात बता, छोरे के न्यारे चोटी में धार मारेंगे? छोरियां ने देख, आजकल नाम रोशन करण लाग रही हैं, और मेरे तो बड़ी खुशी हुई। शुरू चोट दोती होगी, और मैं तो ज्यादा राजी हो रही हूँ, घर में लक्ष्मी आ गई। के राजी हो रही है चौधरण, अक मेरे द्योती होगी। शुरू में द्योता हो जाए ना, तो मौज हो जाए। कौन पाछे लंगार जामै सै? चौधरण, तू लागी पुराणी बात करण। अर मन्नै इसा लागै है मुँह तै तू राजी कोनी होई। नू कह्या करै, खुशी मनाया करै। आजकल तो भात छुच्छे के पीलिए सब किमे तो छोरी करण लागी, के कोनी करदी, हैं? अर छोरे तो इसे निकम्मे लिकड़ ज्या हैं, पूछे भी कोनी, अनाथ आश्रम में छोड़्या हो माँ बाप ने। या बात तो सै। फिर न्यू कहा करै, नाम ना तो छोरियां तै चाल्या करै, छोरियां तै नी। अर घणी खुशी ना मनाओ, इनका तो मुंह लिकड़िया ही नी उसे। चौधरण, मेरे तो खुशी का ठिकाणा ही कोनी। तन्नू बेरा है, जब थमने न्यू बताई थी, अक तेरा दोती होगी, तू नानी बनगी, मैं तो सारी गली में काजू कतली के डब्बे बांट के आई हूँ, इतनी राजी हुई हूँ। ओहो, या तो द्योती होगी, जिब्बे तन्ने काजू कतली बांटी है, और जब द्योता हो जाए रे, तो चौधरण के बांटे है रे? ओहो चौधरणे, जै दोता हो जांदा मेरे, तो मैं तो आड़े सवामणी लगाए दियो रे, भंडारा चालदा पावे तने। चल कोई बात ना, मन्ने बेरा है, मजाकण घणी सै। देख, मैं प्रीति ने एकली ने छोड़ के आई सूं, अर निशु ने इतना ज्ञान कोनी, क्यों बालक सै। और बड्डी स्याणी तो देख कोई सै कोनी, मेरे भी ननद कोनी थी ना, ते तो चालूं, राम राम। तो बांधा जुड़ी तो करूं मैं, नू थोड़ी ना जाया करे। कोई बात ना, चलो, बांधा जुड़ी कर दियो। आजा। चलो। या तो इसी राजी हो रही सै, जणू बेरा कोनी सा के देगी। मैं तो निहाल हो जाऊं, बातां तो इसी लागै सै, पूरे कर देगी। निशु, ए निशु। हाँ। मन्ने किमे बना के दे दे, बहुत जोर की भूख लाग रही है। मैं ना बनाती, मन्ने ना आता बनाना। क्यों ना आता? और दिन भी तो बनाया करती तू। तन्ने साफ बेरा मन्ने कोनी आता बनाना, और ना मैं कदे बनाया करूँ। माँ गई जब तन्ने ना कही कि बना दे मेरे ती कुछ। ठीक सै तो, जो माँ दलिया बना गई थी ना, वो दे दे मन्ने गरम करके। तेरे बाप के नौकर कोनी लाग रही, मेरे लेखे तू भूखी मर जा, पर मेरे पे ऑर्डर मना चलावे। महीने एक की बात है निशु, फिर तो मैं अपना आप कर लूंगी, फिर ना करूँ दुखी। अर तन्ने बेरा है, जब माँ घर ना हो, जब तन्ने किमे कहूँ मैं? माँ ए करी जा सारा काम। बस ये डोंडरे राखिए, सारी हाण तेरा यो है। डोंडरे क्यों थे? कालजा कटण लाग रहा है मेरा, भूखी मरण लाग रही हूँ। जब मैं किमे ना खाऊंगी तो इसने के खुआऊंगी? इसका ही पेट भरना है। क्यों साका मचा रहे हो? के बात हुई है? पूछ लो इससे पे। साका तो आपे मचा रही है। नू सोचे है, ले इसने गाल सुणने मिलेंगी। तो फिर के कह, किमे कहंदी भी होगी, कुछ काम बताया होगा। नू कह मेरे ते कुछ खाण का बना ल्या। तो फिर बना दे, तेरे हाथ कटे हैं के? मैं क्यों बना दूं भाई? तेरी लुगाई है ना, तो तू बना दे इस खातर, इतनी मेर आवे है तै। तेरे कान पे इसा मारूंगा, कान भीं भीं बोलेंगे। घणिए माँ आले लक्षणां पे मत चाल। कुछ काम कह दे तो तन्ने घर का कर लिया कर, पराए घर जाना है तन्ने भी। अच्छा। या जबान लड़ानी बड़ी आवे है, के अच्छा? मन्ने बेरा था, इब इसके ऊपर मेरे थप्पड़ मार सको हो ना आप। यो एक रख्या है, मन्ने मेरी पढ़ाई ना दिखती के? ये पढ़ाई, इन तन्ने बेरा नी के सिचुएशन हो रही है। या उठ ना सकती, ज्यां तै तन्ने कहो है। ना इन्हें शौक कोनी, ये सारे काम पहले भी तो करया करती ना घर के। बस रहण दो, मन्ने भी बेरा है, या सिखावे है, ठीक सै ना? पहला ना इसा कुछ ना होया करता। कोई ना, तम लड़ाई मत ना करो। निशु, जाके तू पढ़ ले। अर नू भी मन्ने इसी ही भूख थी, इब तो भूख मर मार गई। जा। रहण दे ना भागवान। किसी भोली बने है इब। रहण दे, यो तो था तेरा, अक सुणवा के चालती बनेगी। क्यों रे छोरी के? मन्ने के बेरा, अर के बात होगी थी? या करेगी जय इसी पढ़ाई में। बात के होती, बस भूख लाग रही थी, जब इस तै कही थी मन्ने तो। तो भूख लाग रही थी यार, मैं बाहर चला गया ना, तो तन्ने कहने का मौका ही ना दुआऊं मैं, क्यों कहनी पड़ो इनती? तो या भी तो रोण लाग रही है, इसने भी तो चाहिए कुछ खाण ने। अगर मैं किमे ना खाऊंगी तो इसका पेट क्यूकर भरूंगी? तो फिर मैं बना ल्याऊंगा, क्यों छो में आवे? सोगी क्या? सोती है वे तो। अरे, देख क्यूकर सैं सैं सोण लाग रही है। नींद आराम करके। अरे चार्ज हो गया, रात ने बोलेगी फिर पे पे, ना तन्ने सोण दे ना मन्ने सोण दे। रात में सोने ना देती या। तो ठीक सै, घणी टेंशन ना लिया कर। के ल्याऊं बनाने का, न्यू बता, खाने का? वो दलिया धरा है, वो ही गरम करके दे दो। उल्टी पुल्टी जबान होगी मेरी भी, है ना? कुछ कुछ बोलने लग गया। बाकी खुशी इतनी हो रही है, पापा बनेगी। हे राम, बेरा नी के हो रह्या सै। माँ। हाँ बेटा। आगी के? ये आगी। क्या हो गया? बंद नहीं करया के? बंद ना था, यो न्यूए था बस। मैं तो बंद करके गई थी। न्यूए पड़ा बीच में और अटक जाए, बेरा ना के हो रहा है इसके। अच्छा, न्यू बता, तेरी भाभी तै किमे बना के दिया के खाण तई? खाण का बना के दिया? क्यों, भूख ना लगी होगी उसने? म्हारे घर में सारे इसे हो रहे हैं के? सारे मेरे पीछे क्यों पड़ा करो थम? क्यां तै पड़ गए तेरे पीछे, क्या हो गया? इब तो गेला जांगड़ मार के आई हूँ। उसके गेला क्यां तै मारी बेबे तने? माँ, मैं बनाऊंगी के ओती खाण का, इब नू बता दे। तो कौन बना के देगा बेबे? मैं तो या हवेली देण चली गई, जे तेरा बाप होंदा तो वो दे आंदा हवेली। तो माँ, मन्ने के बनाणा आवे है, हलवा बणाणा आवे तो। बता, किमे बना के देवे थी वो कोनी खाया गया उस पे, बिना हलवा के डट्या जा उस पे, उसकी तो जीभ डक मारी जा सै। बस मन्ने तो खाण नै चाहिए गचड़ गचड़। अर फेर आज भाई भी सिखा दिया, वो भी मेरे ऊपर आया कि बना दे ना तू ए। नु कहता बना दे, घणा काग पाटा है तो तेरा नुको। मन्ने तो कही थी, माँ घणी सीख माने है ना, तो खुद बना ले। सही करया। अरे इसी को सा छोरा जाम रख्या है, एक टिंगरी तो जाम के गेर रखी सै। मैं नु कहूँ, किते जावे ना, तो मन्ने गैल लेके जाया कर। ये गेला नुए ना लेके गई, न्यू कह देंगे, आज 6 दिन की जिंगड़ी होई सै, और बेटी ने भी गेला टांग के चली गई, आड़ै ना छोड़ के गई, जिब ना लेके गई बेटी तने मैं। हाँ, तो मन्ने की गेला मन्ने छोड़ के जाया कर, तने नु बेरा मेरी लड़ाई माचे गेला। तो बेटी मैं के किते ब्याह में जा रही थी, जब ब्याह आणे में जांदी तो मेरी लाडो ने गेल लेके जांदी मैं, क्यां छोड़ूं उरे। और चाल भीतर ने, सिर फुट्या जा सै, चाय घूंट बना दे। ठीक सै, चाय बना दूंगी, आ जा। जा आई माँ? जा आई भाई। कोई दिक्कत परेशानी तो ना हुई होगी ना आण में? क्यों, दिक्कत परेशानी क्यां तै आवती भाई मन्ने? क्यां तै कहती है, गाम तै ब्याणी थी के टेम्पू न्यूए काल कर दे हैं। बस, तन्ने तो टेम्पू दिख गए। न्यू कोन दिखे मेरी सासू के कह थी, वा बात तो तन्ने ना छेड़ी। हाँ, तो फिर मैं ताती क्यों आ करे सारी हाण? किमे कह दो, तेरे तो बस बेरा कितनी राजी हो रही सै। मैं तो बोल्या, इतनी राजी हो रही सै, मन्ने तो काजू कतली बांटी। उसका क्या जोर पड़ेगा? जोर तो तेरा पड़ेगा, जिद इस टिंगरी ने ब्याह होगा। तो कोई बात ना माँ, न्यू कह रहा छोरी अपना भाग का लेकर आ करे, थोड़ी और मेहनत करांगे। ओहो, तै भी अपनी सासू की पैड़ी बोलण लग गया है, शर्म तो कोनी आंदी होगी दिखे, मन ना जाम रह सके सै कुछ ना, बेशरम किते का। के बढ़ रहा री माँ तेरे में? आक आदमी ने राजी बोल्या करे, राजी खुशी की बता करे, पर ना, तेरे तो ये लचोटर सारी हाण। भाई, बेली पे इतना दे आया उसने, तो छुच्छक में तो चाला ही पाड़ेगी। माँ। एक सूट 1100 रुपये दिए धर के ने। तो फिर अच्छी बात सै माँ, अपनी आई में कोई ना घाट घाल्या करता, मान सम्मान ने तो बचा आदमी का। हाँ, फिर या बात तो सै, या तो छोरी हो रही सै, और जो छोरा होगा, जिब तो दिखे सपने बहुत बड़े बड़े सै भाई। के छोरा छोरी में तम के फर्क मान रहे हो? छोरा छोरी में आगे पाछे तू तो या बात अड़ा दे है, छोरा होंदा, छोरा होंदा, ठीक ठाक हो जाओ, कुछ भी हो जाओ। किस तरह बात करे है? ठीक ठाक हो जाओ, बोले कुछ भी हो जाओ, न्यू कह ढीम हो जाओ। माँ अर बालक दोनों ठीक होने चाहिए। ये आराम तै अपना घरां आगे, कोई दिक्कत ना परेशानी होई, पर ना छोरा की रट ला रही है। क्यां तै छोरा ऐसा के करो और छोरा भी हो जाएगा। तने बेरा सै, छोरा तो सै ने गाल में चाल दी होगी, जिद 20 बर नु कहेगा, "मेरी दादी गई," और कोई आंख भर के कोन लखा सके। और छोरी का के, छोरी का तो बिगाना धन सै, ब्याही और गई, इसी हो जाए जणा मंडेरे की चिड़िया उड़गी परदेसी। थारी या बुड्ढे की सोच ने, या लेके बैठेगी तमने। न्यू ना कहंदी, अक तू मेरी पोती है, काल नै वा फ्लाइंग अफसर बने, जहाज जागा सिर पै, न्यू कहेगी, "मेरी पोती उड़ा के लेगी।" रहण दे, रहण दे, वो सपने लेण तै पहली ए ऊपर पहुंच जाऊंगी। न्यू कोनी आवे टेम, अक मेरी पोती गई, पोता गया, ठीक सै? मैं इसी बावली बात क्यां तै करया करे, इतनी तोली तने कितना ना जाण द्या। और बाकी मैं तो या बात कहूँ था कि छोरे का जाग रही हो, के लेके गए थे तम बेली बेली? छोरी का तो गलत नहीं है। मन्ने ना पूछे इस बारे में, अपनी सासू धोरे फोन कर और फिर पूछ इस बारे में, वा बताओगी। ले, आंड फिर के फेर उड़े सुई अटका दी, ली आई सासू पे, तो न्यू कर, चाय पी ले दो घूंट, तेरा यू खोपड़ा शांत हो जाएगा, ये पों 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 पी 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 में छकली होगी तू भी। मन्ने को घणा ना बोले, और के कहण लाग रहा था निशु ने, अक बना के दे दे उसने, भूख लाग रही है। मन्ने दे दिया ए माँ, मन्ने दे दिया बना। बस तो फिर के स्यान करे? कोना कहंदा उस बुआ ने, वा कड़े कितने कहे कर ले है। बालक सै वा, और ते तो घणी छोटी सै। तो फिर उसने भी अगला घर जाना है, इतनी तो समझाया कर उसने। अगला घर जाओगी ना, जब अगला घर के काम आपे याद आ जाएंगे, के करना, के ना करना, समझ गया? इबे उसका भीतर में ज्ञान की पुड़िया मत भरे। तो सारा समझाएगा, फर्क भी ना पड़े। जब ये ठोकर लगेगी, जब समझोगे तम भी। ओहो, मेरे तो कितने गोडे फुटे इब ताई। तो ठीक साल की होगी मैं तो। कोई बात ना, ले तेरे के करे वा? सोवे सै के जागे सै जिंगड़ी? आराम तै सोण लाग रही है वा तो, मैं तो उसने न्यू कहूँ, चार्ज लाग रही है, रात ने तने दुखी करेगी। ठीक सै, जाके दिखाऊं, धरूं ये सूट भी। अर संभालूं, एक बार दूं उसने किमे खाण पीण का, ना न्यू कह देगी सासू रांड ना किमे खाण पीण दे दिया मन्ने, खाण पीण का कुछ ना देणा, जा तू धर आ, दिखा। कांगड़ी घाल के दे दे रे। दिखा यार रीमा, जा तू, जा तू, खड़ी हो ले। इसते तो बात करण में भी टोटा है, देख, किम्मे वो कहण लाग जाए, उसके उल्टे मतलब काढ देगी। यो फोन किसका आ गया? हाँ फराटे। हो गए चोचलेबाजी? क्यां की चोचलेबाजी माँ? बात सुण ले जो मैं कहण लाग रही हूँ। आंगण में नलका खड़्या सै, लेके दो दाणे अर धोक मार ले उसकी। के हो गया? सांप सूंघ गी? माँ, तू नू कहणा चाहवै मैं काम कर ल्यूँ? हाँ, सही पकड़ी तन्ने या बात। काम कर ले, खुद का भी कर ले अर थोड़ा बहुत म्हारा भी कर दे। तो माँ, इबे तो छोरी 6-7 दिन की होई है, मैं क्यूकर काम करूंगी? तो म्हारे पै ना करया जा, सवा सवा महीना, बता तो लिकड़ा जाड्डा में सवा महीना। अर रही तेरे छुछक पीलिए, आते रहेंगे बाद में, आवेंगे जिब। देख माँ, इबे सच में मेरी हिम्मत कोनी काम करण की। Our new कह्या करें, जापे में तो लुगाई ने आराम करना चाहिए। कर राख्या सै आराम, आराम वा करया करे जिसने छोरा जाम राख्या हो, तन्ने तो टींगरी जाम राखी सै, टींगरियां की सै आराम। माँ, या के आसमान तै पड़ी है? छोरी जामण में के दर्द ना होता? उतना ही छोरा जामण में दर्द हो है अर उतना ही छोरी में। मन्ने ज्ञान ना देवे, सारा बेरा मन्ने, मन्ने भी छोरी जामी थी, तो 7 दिन की तो होगी, मैं 6 दिन की लागी थी काम के। माँ, इबे मेरी हिम्मत कोनी, टांक्यां में दर्द हो रहा है। टांके दुखेंगे, 6 महीना तै बैठी सै खाट पे, काम करया हो दगड़ दगड़, एक भी टांका कोनी आवे रे, अर ना इतनी नौबत आवे रे तेरे पे। टांके दुखो अर चाहे तेरा पेट दुखो, काम तो करणा पड़ेगा। ठीक सै, खड़ी हो ले अर काम कर ले। बहुत हो ली। म्हारी बाट मत देखिए, ऊपर नीचे होठां नै ना करे इबे। माँ, समझ ले ना तू भी। क्यों समझ ल्यूं मैं? मैं समझी जाऊं बस। बड़ के बैठ गी रजाई में, लिकड़न का नाम ए कोनी। पहर के सूट अर मार ले उसकी धोक। किते रसोई में बड़ेगी बे, और किते किते बड़ेगी। अर वे थोड़े वो भांड्यां में और गेरया करे हैं आखे, वो और घाल दिए। फेर चाहे वारी सवेरी पाणी पी जाओ, आंट ना लागे। अर खोपरा नै ढक ले, करण के काम हो तो करे कोनी ने। बोले मैं जापा में सूं, कौन कह देता ना जापा में तू? अर निशु नै नी करेगी काम की, अपणा काम खुद करेगी। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै माँ। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। प्रीति का फोन है। हेलो। हेलो। हाँ बेटा। ठीक सै माँ? हाँ, ठीक ठाक। तू बता, तू ठीक सै के? अर मुनिया? किमे ठीक कोनी माँ मैं तो। क्यां तै, के हो गया? तबीयत ठीक है तेरी? के हो था माँ, तन्ने बेरा कोनी मेरी सासू का? सातवें दिन काम लगा दी। बता, हिम्मत है कोई काम करण की? सारा काम करावे है, सातवें दिन ठंडे पाणी में रहूं हूँ। तो फेर या बात तन्ने मेरे ती पहला क्यां तै कोनी बताई? फोन करण का टेम ए ना लागता, अर ना ए अगले फोन देंदे। देख, तेरी सासू के करवावे है के ना, सोखी किम्मे कोनी कहंदा के? सोखी के क्या था, वो तो मेरी मेर लेवे हैं, लेकिन माँ खुद खुद की चलाण लाग रही है। बेटा, तन्ने नू बेरा, जापा की देही एक बार बिगड़ गई ना, तो सारी उम्र सेधेगी या। खाण कमाण जोगी कोनी रहेगी तू। मन्ने तो घणी समझा ली, लेकिन आगली माने तो कोनी किसे की। अर खाण ने रोटी सब्जी देवे है, नरी तो मिर्च गेरे इनमें, बता के करूँ माँ? तू एक काम करया कर, हरी सब्जी मंगा लिया कर किमे, ठीक है? अर वा एक हरी मिर्ची गेर ले उसमें, अर देसी घी में तड़का लगा ले, अर वा खाया कर तू, अर रोटी तो खाया ही ना कर इब्बे। कौन सा देसी घी माँ? कौन सा देसी घी? मन्ने 10 किलो पुचाया तो था। कै दिन हो गए, मन्ने तो घी का मुंह भी ना देख्या है, खुद ए चूरमा कर कर खावे ये। भाइयां की इतनी छाकटी है या। छाकटी तो सै है माँ, बस ठीक सै। मैं तो नू ही ना बताऊं थी, मखा माँ के टेंशन होगी, के फायदा? पहला तो इसने इसे तेवर कोन दिखाए थे, इब के बिजली पड़ गई। या तो आड़े ही रोवे थी, अक छोरी होगी, नू हो गया। मखा ये तो भाई ऊपर आला का हाथ में है, भगवान किसे ने छोरी दे दे, किसे ने छोरा दे दे, हैं? ये के दुकानां पे मिले हैं, घरां बणाए जा हैं। ये ताने तो देवे है माँ, बता इब मैं के करूँ, मेरे तो समझ ही ना आंदा। तू किम्मे ना करे, करूँ तो इब मैं गी, मैं जिदन आगी ना इसके पखोड़ पाड़ूंगी मैं, तू चिंता ना करे। छोड़ ना इतनी माँ। तो मैं न्यू सोच रही थी, अब दम देखिए इनका, इन्नै इसा राजी करूंगी, लेकिन इब तो इन्नै दूसरी बार राजी करूंगी, ये भी के याद रखेंगे। माँ रहण दे, कोई फायदा कोनी, क्यों कलेश करां फालतू में। कलेश? ये तेरे किमे हो गया तो फिर मैं के करूंगी, मैं क्यां कै लागूंगी? मेरी तो इकलौती छोरी है तू, हैं? इसका तो किम्मे कोनी बिगड़ेगा। अर छोरी इसने भी जाम राखी सै, अगला घर या भी जाणी है, इसका भी औलाद होंगे जब देख लूंगी। ले, सो गी ना महारानी, तू तो न्यू कहती कि दुखी कर रही है, मन्नै दुखी कर रही है। थारी गोदी में आंदे जब भी सो जाया। तो फिर इसनै बेरा नहीं के तू पापा की गोदी में है। मैं तो न्यू कहूँ थी, मेरे सर में घणा जोर का दर्द हो रहा है और पैरां में भी। के बात होगी? दवाई दुवा के ल्याओगे? ना, दवाई की जरूरत कोनी, न्यू आराम हो जाएगा। वही मैं काम करके आई हूँ ना, झाड़ू पोछा, जब दर्द हो रहा होगा। तेरा दिमाग खराब हो गया के? 10 दिन की तो छोरी होई है, इब तो पहला तू झाड़ू पोछा भी करण चाल पड़ी। तेरे बिना इस ढूंढ में काम कोनी होंदा के? काम होवे तो मैं क्यां ना करूँ, अर कर लेवें वे। हाँ, कोनी होया इस बिना काम। अर के कहणा चाहवै सै? शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? रांडिया सा बैठे इसका ढूंगा का ढूंगा लगाए। माँ, के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही सूं। बालक हमने भी जामे थे, हम तो कदे न्यू बैठे, अर ना तेरा बाप आया। तो या छोरी रोण लाग गई थी ना, चुप होवे थी, और के करूं मैं? पालणा में गेर दे रिंगड़ी नै, ना चुप होई। न्यू क्यों बोलण लाग रही है माँ? तै तो बोले ही मत। तन्नै न्यू बेरा सै ना, अक सवा महीना ते परहेज होया करे, बटेऊ नै मुंह भी ना दिखाया करे, और तू इसनै लागदार नै जड़ में बिठा रही सै। शर्म तो कोनी दिखे, जमा ए बेशर्म हो ली। अच्छा, इस पर झाड़ू पोछा करवावे जब ये बात की जा है, इब मैं धोरै बैठा दिख गया तो तन्नै परहेज दिख गए। तू मन्नै बता दे, तू चाहवै के है? कदे तो आपे कहण लाग जा है कि 6 महीना तै पहला काम नहीं करया करदे। अर इब तू मन्नै, मैं आड़ै बैठा दिख गया तो मन्नै कहण लागी तू। माँ, साफ सीधी बात या है, तन्नै लड़न के बहाने चाहिए, है ना? अच्छा, मन्नै लड़न के बहाने चाहिए? इसका ओढ़ना पाटा है के, चाहे घूंघट कर ले तो। देखिए क्यूकर बैठी है, या लड़की भांजी बैठी है या। मुश्किल तो या छोरी सोई है, आड़ै कां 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 करोगे ना, या उठ जाएगी। हाँ, तन्नै तो छोरी का बहाना चाहिए इसकै धोरै आण का। ठीक सै, तू भी इसा ए बेशरम हो रहा है, तन्नै कौन सा भला बताण लाग रही हूँ मैं। माँ, लड़ाई मत ना करो, चलो काम करणा मैं कर दूंगी। के काम तो करेगी? दिमाग चाल रहा है के? काम कर दूंगी। के बात है? मैं कर दूंगा माँ, के काम करवाना है? चाहे या करो, चाहे तैं कर। हाँ, तो मैं कर दूंगा, मन्नै बता दिए काम। न्यू कहा करे, चाहे छोरा पीसो, चाहे बहू पीसो, मन्नै चून टाइम पे पाणा चाहिए। तन्नै सारा सौदा टाइम पे मिल जाए ना माँ, करया कराया पा जांदा होगा तन्नै। हाँ, पा जाया करया कराया, इसनै ना लिकड़न दिए। तू धोरै तै बैठा रहिए इसकै। माँ, क्यों लड़ाई करण लाग रही है? मसां ए तो छोरी सोई है, इब उठ जाएगी। अच्छा, या जिंगड़ी कोनी डाटी जांदी तेरे पै, एक लिंगरी होई उस्से में ब्यागी। लागी नै रोणे। बस बेटा, बस चुप हो जा। दादी का तो काम है रोला करणा। हमनै आदत पड़ गई बेटा, तन्नै भी पड़ जाएगी। हाँ, पोतड़े में तै कोनी लिकड़ी है बाहर, इसनै भी सिखा दे अक दादी का तो काम है। या पट्टी पढ़ा दियो, बहुत सुथरा काम सै। हाँ, मैं सिखाण लाग गया इसनै। अपणे दोष मेरे ऊपर धरण लाग जा माँ। अब मन्नै कहा कर तू, अरे माँ सिखावै तो तू है उस छोरी नै, ना किमे लखण लांदी। म्हारा तो क्यूकर न क्यूकर टाइम पास हो जाएगा, उसका क्या होगा, उसनै देख लिए। उसका भी हो जाएगा, ठीक सै, उसकी टेंशन ना ले, उसकी तो माँ बैठी है उसनै सिखाण खातर। तो माँ, इसकी भी तो माँ बैठी है। फालतू मत बोले। ले सुन ले। ठीक सै माँ, आज तक कह लोगी। तो इब भी शर्म कोनी आंदी बेशरम नै। तो इसनै क्यों कहण लाग रही है? तो किसनै कहूँ? के खोट सै इसका? सारा खोट है इसका। तू मन्नै कह ले, मन्नै मार दे, फांसी तोड़ दे, देखी जाएगी, जो किमे होगा मैं भुगत लूंगा। तैं ना कहण देता इसनै, ना इसकी इतनी हिम्मत कोनी, अब न्यू बोल जा। छोरी के होगी, बस जी काल हो गया थारा तो। थमनै चाहिए वंश। राजी हो रे लोग लुगाई। तो राजी होवांगे। तो ले ले, गला में घाल ले, सारा बजाया। बेरा पाट जाएगा किसे, ना बेरा पाट रहा उसनै। मेरी दादी भी न्यूए कलेश करया करती के? हाँ, जब वो छोरी हुई। करती, न्यूए। मन्नै तो पहले छोरा जाम्या था, ठीक सै। तो माँ, तेरे भी तो छोरी हो रही है। फेर हो रही है तो के पूछेगी तू मेरे लिए? अरे माँ, कुछ ना पूछणा, तू जा। कोनी ठाणा चाहती मैं, ठीक सै। तू तो हर बात के सवाल जवाब उल्टे ही करण लाग रही है। रुक जा रे। तो माँ नै भी देख लो तम। माँ नै देख लो, के देख लूं? तन्नै देख लूं मैं तो जब मर गया, माँ नै देख लूं जब मर गया। मानण की है माँ, तन्नै भी बेरा इस बात का। बणा लिया लाई भूंडा मुंह भोंक सा। तो इतना थोड़ी होया करे, कै दिन होगे माँ नै दुखी करती आण। माँ कोई ना, कोई ना, समझ जाएगी माँ, लेकिन ना, इब तो कती भी ना समझ रही। तो समझ जाएगी, ना समझ जाएगी तो मैं समझा दूंगा क्यूकर न क्यूकर। क्यूकर समझा? अरे मैं कर लूंगा सारे काम, मैं कर लूंगा जो किमे करणा है मन्नै। तू अपना आराम तै रह्या कर, ठीक सै? हो भाभी, के कहती? किस तरह बुलाया? के बताऊं किस तरह बुलाया है? जब तो रिश्ता करवाती आणी के कहो थी, एक नंबर का घर सै भाभी, छोरी राज करेगी, कती मौज में रहवेगी, सुत्ती नै भी कोन ठावे। अर आज उस छोरी की इसी दुर्गति कर राखी सै। के हो गया ऐसा? के हो गया? हाँ। अरे 7 दिन जापा के होए थे, अर उस तै पहला वा खड़ी करके ना उसका काम करवाण लागी उसकी सासू। जै उसका किमे बिगाड़ी बिगड़ गई, जै उसका कुछ हो गया तो उसका जिम्मेदार कौन होगा, मन्नै न्यू बता दे। काम करण लग गई? इसी बात तो नहीं होनी चाहिए। एक हफ्ता तो होया है टाबर होई नै। तो या बात मेरे तै के बूझे, उन तै बूझे नै। मेरे तो छोरी का फोन आवे ना, मन्नै बेरा पाटे नै, मैं तो खूब तैयारी कर राखी थी, लेकिन उननै जो करया है, वो अच्छी बात कोनी। जै उनकै न्यू गलतफहमी है ना कि छोरी के सर के ऊपर बाप कोनी, तो या माँ सै ना, या बाप तै घाट कोनी, बीचों बीच पाड़ करूंगी, लगा के उसका घेटी का मुंह बूढली का, और सारा खून पी जाऊंगी, राक्षस समझ लिए मन्नै। भाभी, इतना छो ना करे, इस छो में ना बात बिगड़ाया करे। मैं जाऊंगा और एक दो और लेके जाऊंगा, करूंगा बात उन तै। कोई जरूरत कोनी, एक दो और भेज दे, उड़ै जलूस लेकर जागा, फिर थम खाली हाथ आण खड़े होगे। ये तो जाणा तो मन्नै ही सै, पीलिया लेके जाऊंगी, और तन्नै साथ में चालना हो तो बेशक चाल पड़िए ना, एकली बहुत सूं मैं उन खातर। तो साथ तो जाऊंगा। हाँ तो जाओगा ना, तो मैं तैयारी कर लूँ। ठीक है। बता दियो कद चालना है, फिर मैं चाल पड़ूंगा। तावले चालांगे, और उनका के भरोसा है, न्यू छोरी छोड़ी जा है के? और जड़ै तक होगा, जै राजी खुशी मान गए तो ठीक सै, ना मेरी नै घर आली बिठा लूंगी मैं, फालतू कोनी वा मेरे, इकलौती छोरी है। चलो कोई बात कोनी, पाणी पुणी तो प्या दे। आया था जिद के सर पर मेरै चढ़ रही सै। अच्छा, रिश्ता तो तन्नै करवाया है, उनका न्यू कोन देख्या जा था, वा किसी की भली सै। तो कह दी कर लेंगे बात, तीस लाग री, पाणी प्या दे। तीस लाग री है, तेरा तो तावला ए गला सूख गया। चाय बना दे भाभी एक कप। हाँ, ल्याऊं सूं, सकंजी बना के ल्याऊंगी तेरी खातर। अरे भाई, भलाई का जमाना ही कोनी, करवाई तो अच्छी बात थी, उल्टी पड़गी। न्यू बेरा छोरी झूठ बोले सै, अक या बात सही है, या बात पाओगी तो दिक्कत घणी हो जाएगी। ये टूट गई मेरे तो। माँ, ए के भ्या भ्या लगा रखी गेल गेल तन्नै? ओए रे। के करे तू आड़ै? किमे ना करूं, हाथ पैर पाट रहे थे कर करके काम जापा का। ये क्या हाल हो गया जमा ए? इस तै और पाट जांगे, धर दे इसनै। किसनै ठा रख्या यो? वो बहू ले आई थी आपके घर तै। बेरा कोनी के जुगाड़ सै, मैं भी न्यू सोची। बात उसके है। मैं पैर साफ सैं तो तेरे भी साफ हो जाएंगे। और कर ले तू तै, एडी रगड़ ले इस तै। क्या हो गया फिर? मेंटल बात करे। अरे बहू तै याद आया माँ, मन्नै भी झुमके चाहिए हैं। मैं जाण गी बेटी, तन्नै झुमके चाहिए हैं, और वो भी चुच्ची दुआई के नेग में। हाँ माँ, वे तो कहूँ मैं। और सुन, गल का वो हार दिया था उननै, वो भी मन्नै चाहिए है। वो तो बात सुन बेटी, उसकी माँ का घाल्योड़ा सै, वो तो तन्नै मिलेगा क्यूकर? हाँ, बाले तो अपने घाल्योड़े सै, और वो बाहर ओड़े टोपस से। हाँ, वे तो कहूँ मैं। फिर वो क्यों ना मिल रहा है? वो उसकी माँ का घाल्योड़ा सै, न्यू कह देगी क्यों? जो घणे करो तो थारी घाल्योड़ी टूम ले लियो। फिर के हो गया? या भी तो म्हारी है ना, उनका के रह गया इब? बावली बात नहीं करया करैं सै, तू जाणै कोनी शौकी नै, उसे की पैड़ी बोलै सै वो। वो तो बात के बेरा बोलेगी कि ना बोलेगी, वो ही पहले बोलेगा। माँ, अगर तू सिखावेगी ना भाई नै, तो वो आराम तै कह भी देगा, ठीक सै? कह दूंगी मैं शौकी नै, अगर देओगे तो ये दो टूम देओगे ना, हमनै किमे ना चाहिए। ठीक सै माँ, कहिए तू भाई नै। और मन्नै तो वे घणी अच्छी लागी, जब उननै घाली थी ना, मन्नै तो जब सोच ली थी, ये तो मैं लूंगी। ठीक सै, इतनी राजी मत होए, राजी जिब होइए, जिब तेरा हाथ में आ ले। क्यों माँ, इसी के बात करे है? इबे तो शौकी नै कहूंगी, मनाऊंगी, के बेरा देण दे ना देण दे वो। आगे की बात तो बेटी आगे सै। ठीक सै, मन्नै बेरा है भाई मान जागा अपने आप। तन्नै बेरा सै, धोरै बैठ्या रह सै, रांडियां की ढाल न्यू, न्यू, न्यू बैठ्या रह सै, न्यू। न्यू तो सै, और हाँ। माँ, उस दिन है ना, मेरा थप्पड़ मारना हो गया था, और वो भी ऊके ऊपर। एक बात बताऊं, इसका पीलिया आवे ना, बढ़िया बढ़िया सूट छांट लिए। Our new कह ना, क्या नाम के? न्यू कह, तेरा 9 महीना का गोरखंड होया सै, उस नाम के। जापा काढ्या न्यू कह। ठीक सै माँ, क्यों टेंशन ले रही है? बेटी तो तेरी ए हूँ, आज इतना जो कही है, वो टाला है कदे? एक बात और ध्यान में राखिए, उसकी माँ छुच्छक लेके आवे ना, जिब राजी राजी बोलिए, कदे ना खाऊं पाड़ू बोलै, ना तो न्यू सोचेगी, या तो मेरी बेटी के लिए भी न्यू बोलती होगी। ठीक सै माँ, वो तो मैं आप संभाल लूंगी। और मैं तो भूल गई, चोटी बनवाण आई थी मैं, चोटी बना दे मेरी साइड जैसी। ले उरे नै घूम जा। मैं न्यू सोचूं थी तेल लगवा लूं पहला। तेल ना, रहण दे, चिप चिप करेंगे ये तेल में तो। आए रे। लाए होड़ पेडे हो तो जा तौले बड्डे, पर ये डांगर नै आड़ै पार्कां में भी नहीं छोड़दे, जमा चुंड जाए इन्हें। रोहित। इन सिगरेटां के लगे रही है। तेरी जिंदगी में सिगरेट रह गई के? अरे के बात होगी? घर ने तो तेरी चाले कोनी भाई। बैठ जा, मन्ने भी बेरा है यार इस बात का तो। तू भी क्यूँ का आया नून छिड़क्या करे? भाभी देखी थी बड़ाइया में, सर पर तासड़ा था गोश्ता का। 20 दिन होए हैं बालक ने जामी। के बात भाई, ध्यान ना राख्या जा? के ध्यान राखूं भाई, अर कितना ध्यान राखूं? तन्ने बेरा सै ताई जिसी है। घर आ रहूं तो भाई मैं कर लूं घर का काम, घर तै बाहर लिकड़ते काम बताण लाग जाए। अरे इसी वा पागल है, मानती कोनी किसे की भी। भाई कमी तो थारे दोनों की है। एक बार ठाडू बोल के देखो, देखा कुण सा फालतू बोलेगा और कुण सा काम करवाओगा। भाई सारे काम करके देख लिए, ठाडू भी बोल के देख लिया, नरम भी बोल के देख लिया, हाथ भी जोड़ के देख लिए, पर वा लुगाई है ना भाई, कमाऊ लुगाई सै, घरबारी लुगाई है, उसने ज्ञान है घटी बधी का। बस उस सोच में लागी रहे, न्यू तो ना देखती तेरा गात गेल के होवेगी। क्यूकर समझाऊं यार रोहित? भाई किमे लेने के देने पड़ जाएंगे, ऊंच नीच हो जाएगी, फिर हांडी जाइयो डॉक्टर ले, पाछे पछतावा गलाओ किमे ना बचे थारे धोरे। के करां फिर, छोड़ तू मेरे, किन बातां में बड़ गया। भतीजा ठीक सै? म्हारे तो सब राजी हैं, मन्ने थारे लां देख के टेंशन हो ही रहा है बस। मेरी माँ भी कहती काले। बा ताई बड्डी लुगाई है वा, वा सोच करे है, म्हारे आली तो कोन करदी वा बुड्ढी, मानदी ए कोन किमे। देख ले, तेरे अर मेरे कट्ठे बालक होए थे अस्पताल में। तो नू बताओ ना, वा छोरी के करी जा है? इब तो कॉलेज में भी ना दिखदी जांदी। छोरी भाई ताई की बात माने है, मेरी तो कोई साला मान के राजी कोन। अच्छी कहूँ उसने भी गलत लेके ले जा है। छोटी है, मुंह पे मार सै पोड़, किस तरह बोल जाएगी फालतू? अरे बालक सै, बालकपण में लाड घणे होगे, ये माँ की होगी वा लाडली। लाडला तो मैं भी था, पर माँ ने तो भाई एक रट लाग गई। और कहा करे ना, बुढ़ा का दिमाग इसा हो रहा, छोरा छोरी में फर्क समझे मेरा, बोला छोरा हो जांदा, न्यू हो जांदा, फलाना हो जांदा। क्यूकर समझाऊं मैं यार? ले छोरे की तन्ने न्याल कर दे। आपां तो कर रहे हैं भाई, बाकी उनकी सोच सै उड़े अटकी पड़ी है। तू छोड़ दे, तू की तांडा है, नू इतनी टेंशन नहीं लिया यार, जो किमे होगा होगा, देखी जाएगी मेरे यार। उड़ा है था आंगनबाड़ी में, वो टीका लगवाना है ना छोरा के। के करे फोन में? कुछ ना माँ। तो कुछ तो आ रहा है, दिखा जी लाग रही इसमें माथा मारण में। ना। और काम की बात अब ध्यान सै कोनी। ये एंड बैंड से कितने दिखा ले तेरे पे। फोन में एंड बैंड? तो और क्या हो इसमें? के नाचे फोन में और? किमे ना नाचता। मैं न्यू कहूँ, तन्ने तो आप तो दिखा कोनी। क्यों? देने हो उस आदमी ने दिखा कर आप तो। वो झुमके कित सै? कौन से झुमके? जो मन्ने घाले थे ब्याह में, वे झुमके। वे तो धरे हैं। हाँ तो धरे हैं तो देने भी होया करे हैं। 9 महीने और खंड काट दिया तेरा। आप तो भी देना होया करे। अक ले चुच्ची दुआई, झुमके दे दूंगी। माँ, मैं तो देऊँ कोनी वे झुमके। क्यों कोन देवे? तेरा बाप के घालेड़े सै वे। फिर वे तो माँ मेरे हैं ने। अर नू भी देई हुई चीज उल्टी थोड़ी लिया करे। छोरी तो नई चीज दुआया करे। कड़े तो नई रीति रिवाज काढ़ी है या। बालक तो हमने भी जामे थे और चुच्ची दुआई हमने भी दी थी। तू कोई अनोखी थोड़ी देवेगी। और तेरी होगी तो तेरा नाम होगी वा। उसने चुच्ची दुआई वाले काम तो ना कर राखे। क्यों, के काम करवाओगी और? तेरी सिलवार दुआओगी उस पे? अक वा भी बाकी रह गई थी दुआनी। फालतू बोलने की जरूरत कोनी सै, जितना कहा ना उतना कर ले। ठीक सै माँ, सारी चीजां मेरी गलती काढ़ी जा। सै तेरी गलती। क्यों माँ, इब उसके बड़ी याद आ गई? अर नू बता, उसने जापा में एक बारी पूछी मेरे ते, जीवे है के मरे है भाभी? उस बालक ने के ज्ञान, तू मरे सै अक जीवे सै, उसमें कहे दिन जा रहे हो तो तन्ने वा पूछे। जिद उसने बेरा है कोनी तो फिर उस पे क्यां ते लाग रही तू ठोपण नहीं ये बात है। अर बहुत बोली, खड़ी होके वो झुमके काढ़ ले। देख माँ, बार बार मत कहो मेरे पे, मैं ना देऊँ झुमके। वो झुमके तो देने पड़ेंगे। क्यों देने पड़ेंगे? दाऊ देने पड़ेंगे, क्या बात है? टूम मेरी और मांगे तू, के मतलब है? टूम हमने घाल रखी सै, जै तो मांगां सां अर म्हारा दिन सै मांगण का ही। मैं ना देऊँ माँ। तू तो दाऊ देगी, थप्पड़ खा के देगी। न्यू ना तो। तन्ने तो इमोशनल ड्रामे ही करने आवें, और क्या हुए हैं? अच्छा, ड्रामे भी मैं कर रही हूँ। तो ड्रामे ही करे तू, हर चीज में ड्रामे ही तेरे। किसी और ने लगावे ना, तो तेरे नानी याद आ जाए रे, तन्ने बेरा पड़ जाए रे, जापा नू लिकड़िया करे। तो किसने के करे मेरा? दाऊ करया सै। किसने किमे ना। मन को फालतू ना बोला घणी, बहुत होगी जाए, मेरे तो जबान लगाओगी। तेरा काम सही है। खड़ी हो ले। लाग रही सै फालतू बोलण में, एक जोटा हो गया, चर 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 चर, छेमी बोलण लाग रही सै। तू बोलण लाग रही है माँ। मैं तेरी सासू सूं, जित बोलूं सूं। आंख्यां नै ना काढै, तेरी आंख्यां तै डरदी कोनी मैं। देख नै चाले, चीज हमनै घाल राखी, स्यामी या हो है, इस तरह आड़ी ठौरा कर रही है, जणा अपणे बाप का तै ल्याई थी या, इसका बाप नै घाल राखी सै, नंगड़ किते की। ले तेरे झुमके, और मेरे बाप तै कहने की कोई जरूरत ना, आ गई ना समझ? ले तेरे झुमके और पार हो उरे तै। क्यों, तेरा घर सै यो? तेरा बाप का तो गेल्या तै ल्याई थी के तू? मेरा सै यो और मन्नै बणा रख्या, तेरे सिर पर धर के बणावेगी ना, जिद बेरा पाटा घर न्यू बण्या करै। अच्छा। उसमें तै काढ़िए, इसका ना मांगती तू डंड भी। फिर इस घर की बहू हूँ, पूरा पूरा हक बणै मेरा। हाँ तो बहू सै ना, तो म्हारे तै काढण का हक कोनी बणता, समझ गई? तो मन्नै तो ना कही तू इस घर तै काढ। तू कहण लाग रही खैंच दे। तो खैंच दे, अपणे ले बाल चल जा, मेरे घर क्यां तै क्यों ल्यावै बीच में तू? तो फिर क्या करै, तेरे भामें मैं जाऊँ, चाहे मैं बैठी रहूँ अड़ै। ए, ठीक सै, तन्नै तो माथा खराब करना है बस। हाँ, माथा ले रही सै चौंतरा, माथा ये तेरा सै। भागवान, के बात होगी? अरे मैं सारे ढूंढ मटोया है, याड़ै बैठी है कबाड़ बंद करे, क्यों रोण लाग रही है? मेरे कान्ही लखा, के बात होई है, मन्नै बता। कुछ ना होया। बोला कुछ ना होया तो फिर रोवै क्यां तै है? मेरे कर्म ही सैं रोण आले, बस। बस, बस, या कोई बात होई? वो छोरी पाळणा में पड़ी पड़ी प्यां प्यां करण लाग रही है। और छोरी की माँ रोण लाग रही, वो ना दिखता के किसे नै? छोरी, छोरी दिखै बस। के बात होई है फिर? मन्नै किमे बात बताओगी जब भी तो बेरा पाटेगा। चुप हो जा, तू रोवै ना। 7 दिन की छोरी थी ना, जब काम करण लागी थी मैं। अरे मेरी छोरी 20 तै 25 दिन की होगी। अर माँ इब्बे भी ताने देण लाग रही है, कदे किमे, कदे किमे। इब भी ना समझे के माँ? माँ, माँ, मैं तो खा लिया इस माँ नै। तो क्यूकर समझाऊं और कितना समझाऊं यार? बाहर के भी कहण लागे तो मन्नै। आज वो रोहित मिला था, बोले, "यार, भाभी नै समझा नहीं सकता।" तेरे समझ में कोना आंदी के? किसने कही थी तेरे तै काम करने की? यार, कितनी बार नाट लिया मैं तेरे तै। औरां का तो खोट मैं जब काढूं, जब तू मानती हो, तू ना मानती मेरी। सारा काम भाज भाज का आप करे जा है ना, मैं करूंगी, घर का कोई दुखी नहीं होना चाहिए। इब देख लिया यो आगा का काम करने का नतीजा। तो मैं घर के बारे में इतना सोचण लाग रही, घरक्यां नै भी सोचना चाहिए, मेरे कान्ही देखना चाहिए, कितनी दुखी हो रही हूँ मैं। हम एक काम कर ल्यां, ये ढूंढना छोड़ के चाल पड़ां। ना तो वा छोरी रिंगटी, काल की रिंगटी है, दो बिलात की, ना तो वा मानती, ना माँ मानती। बाहर रहण लाग जावां किते, चालां बाहर। ना, किते ना जाणा, रहवांगे तो उरे रहवांगे। अर फिर आज के होया? एक चीज बताओ, माँ नै मेरा कौन सा जापा काढ्या, कौन सा निशूण काढ्या? सारा खुद नै करया होगा मन्नै। अर माँ नू कह कि जो तेरे झुमके हैं ना, वे दे दे मन्नै। अर देणे के हैं, वे तो ले लिए माँ नै। खोस के लेगी? हाँ। अर ऊपर तै नू और कह है, गए बीते घरां की, खाण नै किमे कोनी, तेरे घरक्यां नै किमे ना दिया। कितना अक सहवै यार, कितनी खोट है इनकी। चलो ठीक सै, काम की बात तो इनकी मान भी ल्यां, ओट भी ल्यां, पर ये बेफजूल के ताने ना उठते। मन्नै कह लो, मन्नै हजार बै कह ली माँ तै कि तू मन्नै कह ले, मन्नै मार ले। तन्नै कहूँ ना प्रीति, ना उठती तेरे बारे में, ना सहा जाता मेरे पै। तो कितना ही बर्दाश्त करूंगी मैं, मेरे भी दिल है, मन्नै भी फील हो है, मन्नै भी गुस्सा आवे, मेरे भी दर्द हो है। ओ है, मैं मानूं, तेरे तै न्यारा है कौन मेरा रे? एक तू है तो है जो मन्नै समझ सके है, अर एक मैं हूँ जो तन्नै समझ सकूँ हूँ। पर इतना भूंडा मुंह ना करया कर। मतलब मेरा बाप और भाई कोनी, तो मन्नै नू ताने देगी माँ? यार, क्यों रोण लाग रही है इबे? क्यां की कमी है घर में, क्यां की कमी है? मैं तेरा ख्याल राखूं ना सारी ढाल। नू पूछ, क्यां की कमी कोनी, सारी चीजां की कमी है मेरे धोरै। क्यां चीज का नू ना लगता कि मेरे धोरै कुछ है। चल, मैं वो झुमके लेगी थी ना माँ, मैं ले आऊंगा, मैं ल्या के दे दूंगा तन्नै, अर मैं समझाऊंगा माँ नै। मन्नै के टुम्मा भी ना जाड्डा लागे, मन्नै कोई जरूरत कोनी टुम्मा की। बस एक बात सुन लो मेरी, मैं तो मेरे घरां जाऊंगी, 1 मिनट उरे ना रुकूं, करूंगी मेरी माँ धोरै फोन। अच्छा, तो घरां चली जाएगी तू सब मैं छोड़ छाड़ के? अरे मेरे बारे में एक बार भी नहीं सोची। चल ठीक है, मेरे बारे में ना सोची, मत सोचे। पर कम तै कम उस लुगाई के बारे में तो सोच, जिसने तू जाम दी, वा क्यूकर अपना काम चला रही होगी। अर जब किसे की बेटी घरां रहण लाग जाया करे ना, उस माँ पे के बीत्या करे, इस बारे में सोची है तन्ने थोड़ी भी? कह तो दी तन्ने फटाक दे ही कि मैं घरां जाऊंगी, अपने घरां रहूंगी। तू सही है भाई, सारी बात भी ना माननी तन्ने, करनी भी अपनी मर्जी की, अर फिर घरां भी तू ही जावे। सही है, कोई नहीं, मेरे तो कर्म ही इसी हैं, सबने भूंडी लागूं नै मैं। बात तो सुणे। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। भाभी, थोड़ी आराम तै बात करिए, एकदम सो ना आइए, हैं? मन्ने भी बेरा सै, नाज खाऊं सूं मैं, तू डरता होगा, मैं कोन डरती। ना डरण की बात दे रखी है तो फिर गुलाम बन गया हम ही। तो एक बार तो आराम तै बात करेगी, अक जांदी सर पर चढ़ेगी उनके। पहला बूझूंगी। चौधरण। राम राम चौधरण। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो ना? हाँ, बढ़िया। चौधरण, कोई आण में तकलीफ तो ना हुई? ना, ना, के आण में तकलीफ होती? साधन भतेरे चालै हैं, उरै तै बस में बैठे थे, आड़ै आके उतरे सां। के बात चौधरण, आप आगे, और भी आणे रह रहे हैं के बाकी? सामान दिखा फिर गाड़ी में ही होगा। हाँ, हाँ, गाड़ी ए में सै। हम को लेके आए किमे भी, या छोरी की साड़ी साड़ी लेके आई हूँ। चाचा, नमस्ते। नमस्ते। आजा बेटा, नमस्ते। तू ठीक सै? हाँ माँ। राम राम। या तो ठीक सै चौधरण, एक बात करूँ? हाँ, करो। उस दिन तो इतनी बड़ी बड़ी फेंको थे, छोरी होगी तो कोई दुख कोनी, यो करांगे अर वो करांगे। के बात है? मन्ने तो इतने सपने सजा रखे थे, माचे तो पांच चार टूम ले आऊंगे, अच्छे सारे के लत्ते कपड़े आऊंगे। के बात, हम तो एक तक नहीं लेके आगे। फिर मेरे छोरी का जापा थोड़ी न हो रहा है, पीलिया चूचक तो उस टाइम पे दिया करें जब जापा हो। तो क्यों, के कमी कर दी? जापा ही तो काढ़या सै, जुकर लिकड़या करे वो काढ़ दिया। कौन सा छोरा थोड़ा जाम रखा था कि भाई 1.25 महीना ती खाट पे बिठाई रखूंगी। हाँ, तेरी या गलतफहमी सै। अब कौन सा छोरा जाम रखा था, तो 7 दिन की तन्ने जच्चा काम के लगा दी, झाड़ू पोछा इस तै करवावे, रोटी टुक्का इस तै करवावे, के बात है? तेरे तो जापा नहीं हो रहा है, नू बता दिए मने। के बात चौधरण, न्यू किस तरह बोलण लाग रही सै? किमे नशा पता तो नहीं करण लागे हो? एंडी बैंडी बोलो किमे। हाँ, हाँ, नशा तो हम आपे करण लागे। उड़ै भांग के पकौड़े बणे थे, मैं वो खा आई। मन्ने भी याए लागै थी, मखा चौधरण पहलड़ी तो सै कोनी, न्यूए बोले सै। माँ रुक जाओ इबे। रुक रही सूं माँ, के भाज के जाओ सै? आए बात किमे चाह पाणी पिया रहे तुम। चाह पाणी के? क्या के चाह पाणी? कौन से चाह पाणी? मौसी राम राम। कौन आने सिखा गए? हाँ, राम राम बेटी, तेरी तो कई बार है, अर कई देर होगी आया नै, हम तो नुए खड़े हाँ आड़ै। बेरा न बेटी, तेरी मौसी तो सिंगा का तेल लगाई लगुई आई सै, अक फंसा उसे का ही पो दूंगी सीधा ही। न्यू कोन करया करे सै, बात सवा बता मने, के बात सै? बात तो थम बताओगे। एक तो छोरी म्हारे फालतू हो, भाई हमने बेच दी हो, इसकी गिन्नी ले रखी हो, अपना भाई थारे ती गिनवा दी हो। किसी बात करण लाग रही हो? इतनी मीठी क्यों बनन लाग रही है माँ? ये बोल ना तू, जो ताने दिया करती मने। ताने वो तो फिर मैं तेरी माँ नै ही बताऊं सूं। अच्छा, न्यू बता चौधरणे, के नाम सै, कै दिन की छोरी हुई थी, धोरे बैठी, आप इन्हें के बालक कोन जामे थे, अक अपने धणी कोन थे, अक कुछ दिन धोरे आया करते, आप ही मुंह गाड़िया करते के, या के मैंने गलत कही सै? जो कोई बाहर की लुगाई आ जाए तो के सोचे? चौधरणे, गलत वा कोन थी, लेकिन 7 दिन की जच्चा गलत है, काम के लगा दी। जै मेरी बेटी का किमे हो जांदा ना, फिर बताऊं यार मैं। ठीक सै, तेरे छोरी है, तू भी एक छोरी की माँ है। मौसी, अरे थोड़ा ऊंचा ना बोलो, खामखा पड़ोसी सुनेंगे। अब आप भीतर बैठ के बात कर लेंगे। क्या तो बेबे? बेटा, जो इतना डर बेइज्जती का लागत, ऐसा काम करो क्यों? वो इन्ना कोनी बेरा उन चीजा का। आप भी तो साझेदारी लियो थे ना, ना भाभी, इसा कोनी देख लिए तो। और सुन, तड़के या ब्याही जाओगी और आगली सासू इसी मिल जा, 7 दिन की तेरी छोरी काम करेगी, जब तू बर्दाश्त कर लेगी के? ना माँ, ये तो आराम ते मिलके आ रहे हैं, है ना? इन्हें की चलेगी हर जगह। देखियो माँ, कितनी जोर का बुखार हो रहा है, पैरां में तो कती भी हिम्मत कोनी। हाय, छोरी देख ले, तपण लाग रही सै, कौन सी माटी की बन रही है, चौधरण नू तो बता दे। और तू, हैं? बुरा थोबड़ा आला, तेरा पल्ला नुए बांधी थी के? अक तू खड़्या खड़्या सारे तमाशे देखेगा। मन्ने के कहो जी, इसमें मेरा के खोट है? मैं तो इसने भी समझा समझा के छक लिया कि ना करया कर काम, मैं कर लूंगा घर का काम। और मन्ने तो मेरी माँ भी बतेरी समझा ली, ना या मानती। मैं तो बीत कर खुद के बिचाला आ गया। तो मनवा दिया? मन्ने नहीं बेरा जी, देखो मेरे ती मत कहो, मैं तो ये हाथ जोड़ूंगा आप। हाँ, तने तो हाथ जोड़ ली, चूड़ी और पहले ना था मैं, ना कि बस का तो। एक काम कर, म्हारी छोरी ल्या दे, अर हम लेके जावां हां। छोरी ला दे? जाओ जी। किसी बात करण लाग रहे हो? लेके कित जाओगे? ले जाण दे माँ, जब पैंडा छूटेगा। तू तो बता दे, और के रह गया मेरा? क्यों, म्हारे घर कोनी? कुरड़ी पे बैठे सां हम। एक तो है ना, मैं आराम तै बात करण लाग रही हूँ, के ओड़ तै पार पड़ जाएगी के? आराम आले चौधरण, तन्ने काम कोनी करे। तो फिर किलकी मारे तै के हो जाएगा? मेरी की तो पड़ जाएगी, ठीक सै। तन्ने है ना, नू दिखा है। गोड्डे घिसड़वाऊंगा कोर्ट में, नू को लेके जावां। बस। कोर्ट में इतनी तो कोई बड़ी बात भी ना हुई। बड्डी बात कोनी है, इसका बुखार चढ़ रहा, तुम काम करना करे। के बोलूं मैं? अगली का जी में या है, घर में बिठाण की आदत पड़ रही होगी, ले जाएगी फिर। छोरी ने लिया जा, मैं देखूंगी आज कौन रोकेगा। इसी बात करे है। तो अगली ने ना दिखती बेटी या बात, अब तेरे छोरी है, तेरी एक बात बताऊं चौधरण, जिस टाइम पर गोड्डे घिसड़ते घिसड़ते कोर्ट में आओगे ना और माफी मांगोगे, उड़े भी माफी नहीं दूंगी। आप एक औरत सो, हाँ। नू सोच, अक तेरे गैल जापा में नू खोद मारी जावे और यो काम करया जा, तो तने कितना का अच्छा लगा है, तेरे घर आले ने अच्छा लगेगा? लुगाई सै अक पत्थर है, कम से कम किसे की कहे की तो बुद्धि में बड़ जा, तने तो वा भी कोनी बड़दी। क्यां ने मनवाणी है जी? क्यों किसे ती कहनी है, क्यों किसे ती सफाई देनी है? अर मैं तन्ने कहूँ, मन्ने भी ले चलो गेल, मैं उड़े घर जमाई बन के रह लूंगा, मैं उड़े काम कर दिया करूंगा। इसा ए माड़े घर में काम करूँ हूँ, ये तो है ना है, बराबर है, मैं भी आपकी गेल्यां चलूंगा, फिर रह लियो माता माड़े। घर जमाई ना कह दिए बेटा, वो घर तेरा है और बेटी देखी बेटा लिया जाओ है। आप तो बेटा मान रहे हो, पर मेरी माँ ना मान रही बेटा तो मने। एक बात बताओ जी, आपकी छोरी का बुखार हो रहा हो, आप काम कराया करो किस पे? शौकी, तू कित जावा बेटा? मैं जाऊंगा माँ, मैं भी, तम आड़े रह लियो, ढूंढ में रह लियो, पैंडा तो छूटेगा रोज की कलह ते कलेश ते। ना बेटा। किसी बात करने लग रहा है, पागल हो गया? तू चल्या जागा? हाँ, मैं पागल हो गया। अरे तो मेरे धोरै के बचेगा? इसे दिन खातर जाम रख्या के मन्ने? ओ तेरा एटीट्यूड इतना है, तेरा में घमंड सै, यो बच जाएगा। अर हम तो दीवारां कै टक्कर मारेगी जब तन्ने अहमियत बेरा पाट जाएगी कि घर में बहू भी जरूरी हो अर बेटा भी जरूरी हो है। ना चौधरण, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने तो इसके लाड भी ना लड़ाए हैं। और के करेगी लड़ा के? एक महीना की छोड़ ना भाभी, चल ना तू। चल, आजा बेटा। सही बात है, चल। ना चौधरण, सुन बेटी, किते ना जाओ। इन चीजां का कोई फायदा कोनी, कोर्ट में मिलांगे। किसी कोर्ट, कोर्ट में तो मन भुंडे होया करे, समझा? छोड़ दे नहीं, के रह गया अपना? बेटी, सभी किमे रह रहा है। अर ले मैं लत्तां धरूं तेरे पैरां में। बेटा, बहुत बड़ी गलती हुई है अर मैं समझू हूँ, मन्ने ना बेरा था। हाँ, क्यों बड्डी बेटी होंदी, ब्याह ठांदी, मन्ने बेरा पाट जाए। सारू चोट मेरे बहू आ गई, बस आंख्यां पट्टी बंध गई। मैं का इतना वो रहता, पोता, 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 फिर हो गया। बड़े बड़े सपने मेरे तेरी माँ ने दिखाए। हाँ, कोई बात कोनी, मेरे तो द्योती होई है, मन्ने तो काजू कतली बांटी है, मेरे नू हो गया। तेरी माँ ने काजू कतली बांटी है, तो के बेरा के ल्याओगी छुच्छक में। तो चौधरण, एक बात बता, ये इनकी उम्र लिकड़ गई, देखिए, ये बालक पैदा करण जोगी भी ना हुई सही पे, और फिर भी बालक हो गया ना, तो वंश बेल तो इसी छोरी ते चालेगी, चाहे छोरा ते। अरे एक लोभ में मरे है के माँ। ठीक है। अरे अपनी नौवां की कमाई ते काम चला करे, इसे के ले दे तो कुछ ना होता। अरे नू कह लाड लडाऊंगी, तैने तो कदे प्यार की नजर भर के इस छोरी कानी देख्या भी कोना, मुंह धोरी थी छोरा होगा। ठीक है बेटा, अर चल बेटा, चा पानी बना, तेरी माँ ने भीतर बिठा, न्यू कोन जाण दूं मैं, कोई बात कोनी। माँ कोई ना जांदा। देख। सच्ची बात या है, यो सिर्फ हमने एक नाटक करया था ताकि तेरा अक्कल लाग जा। चलो चौधरी, चलो चौधरी, भीतर चलो। देख, न्यू थोड़े न्यू होया करे। ना चौधरण, देख, जमाना चाहे पहलड़ा और चाहे इबाला हो, एक ए चीज सीखी है बड़े बुढ़िया तै, अक छोरी का घर का पानी भी नहीं पीना चाहिए। किसी बात करने लग रहे हो आप? ना, कोई बात फिर तो मैं न्यू समझूंगी आप नाराज हो, खुश ना होए। ना, ना। ये बात तो बाद की होया करें जी, जब पीलिया लेकर आया करें, उस टाइम तो खाना तो ही खाया करें। हाँ। और आज पीलिया आ गया, आप आगे तो सब कुछ आ गया। आ जाओ। चलो भीतर। चलो। हाँ। अरे सारी सेवा माँ तन्ने करनी है इनकी, मैं कुछ नहीं करूंगा। मैं आपे कर दूंगी। हाँ, तो दे न्यू कह, तू रोटी पो दे।